ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾದ ಆಷಾಢ ಏಕಾದಶಿ. ಈ ಏಕಾದಶಿ ಸಾಧ್ಯಯೋಗ ಹಾಗೂ ಶುಭಯೋಗಗಳಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲ ಭಕ್ತರು ಶ್ರೀ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭ ದೇವರ ಹಾಗೂ ಸುದರ್ಶನ ಚಕ್ರ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲೂ ಸಿಗುವುದಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ವ್ರತಾಚರಣೆ ಮಾಡಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿದರೆ ಉತ್ತಮ. ವ್ರತಾಚರಣೆ ಮಾಡದವರು ಕೂಡ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಕೇಳಿದರೆ ತುಂಬಾ ಶುಭ ಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ. ಇವತ್ತು ಈ ಅದ್ಭುತ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿ ಹಾಗೂ ನಂಬಿಕೆಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಹಾಗೂ ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಪರಮಪದ ಅಂದರೆ ಉತ್ತಮ ಸ್ಥಾನಮಾನ ಸಿಗುತ್ತದೆ. ಶ್ರೀದೇವರ ಅಪಾರ ಕೃಪೆ ನಿರಂತರವಾಗಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿ ಸದಾ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲೇ ನೆಲೆಸುತ್ತಾರೆ ಮತ್ತು ಹಣದ ಮಳೆಯನ್ನು ಸುರಿಸುತ್ತಾರೆ. 5 ಕೋಟಿ ಪಟ್ಟು ಅಧಿಕ ಫಲ ಸಿಗುತ್ತದೆ. ದುರದೃಷ್ಟ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ದಮನವಾಗುತ್ತದೆ. ಕೆಟ್ಟ ದೃಷ್ಟಿ ದೋಷ ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ. ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ ಹಾಗೂ ಮಾನಸಿಕ ಹಾಗೂ ಶಾರೀರಿಕ ಶಕ್ತಿ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬೇಗ ಎದ್ದು ತಲೆಯ ಮೇಲೆ ಸ್ನಾನ ಮಾಡಿ ಸೂರ್ಯದೇವರಿಗೆ ಜಲವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ, ತುಳಸಿ ತಾಯಿಗೂ ಜಲಾರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ತುಳಸಿ ತಾಯಿಯ ಬಲಗಡೆ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ, ನಂತರ ಮನೆಯ ಎದುರು ರಂಗೋಲಿಯನ್ನು ಹಾಕಿ, ಆಮೇಲೆ ದೇವರ ಕೋಣೆಯಲ್ಲಿ ಹಳದಿ ಬಣ್ಣದ ಬಟ್ಟೆಯ ಮೇಲೆ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರ ಫೋಟೋವನ್ನು ಇಡಿ. ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರ ಫೋಟೋ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರ ಅವತಾರ ದೇವರ ಫೋಟೋವನ್ನು ಇಡಬಹುದು. ದೇವರ ಫೋಟೋಗೆ ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಹಾಗೂ ಹಳದಿ ಬಣ್ಣದ ಹೂವುಗಳನ್ನು ಮತ್ತು ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವು ಅಥವಾ ಸುಗಂಧಿತ ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಇಡಿ. ನಂತರ ಅಗರಬತ್ತಿ ಹಚ್ಚಿ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಆರತಿ ಮಾಡಿ. ಆರತಿ ಮಾಡುವ ಮೊದಲು ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಹಳದಿ ಬಣ್ಣದ ಸಿಹಿ ತಿಂಡಿ ಹಾಗೂ ಬಾಳೆಹಣ್ಣನ್ನು ಇಡಿ. ನಂತರ ಆರತಿ ಮಾಡಿ. ಆರತಿ ಮಾಡಿದ ನಂತರ ನಾನು ಮುಂದೆ ಹೇಳುವ ಮಂತ್ರವನ್ನು ದೇವರ ಎದುರು ಶುದ್ಧ ಬಟ್ಟೆಯ ಮೇಲೆ ಕೂತು ಜಪಿಸಿ ಅಥವಾ ಕೇಳಿ. ಇಡೀ ದಿನ ಉಪವಾಸವಿರಿ. ಉಪವಾಸವಿರಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ದೇವರಿಗೆ ಇಟ್ಟ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ತಿನ್ನಿ. ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೂಡ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ. ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಪುನಃ ದೇವರ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಪಂಚಾಮೃತದ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಹಾಗೂ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿ. ಪೂಜೆ ಮಾಡಿದ ನಂತರ ಪಂಚಾಮೃತವನ್ನು ಸೇವಿಸಿ ಉಪವಾಸವನ್ನು ಬಿಡಿ. ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಉಪವಾಸ ಬಿಡುವ ಸಮಯ ಬೆಳಿಗ್ಗೆ 5:13ರಿಂದ 8:17 ಮಧ್ಯದ ಸಮಯ. ದೇವರು ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಒಳ್ಳೆದು ಮಾಡ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನಿನ್ನೆಯ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಬರ್ಬರೀಕರು ಯಾವ ಯುಗದಲ್ಲಿ ಇದ್ದರು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಸಿ. ದ್ವಾಪರ ಯುಗ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಸುಮಾ ನಾಡಗೌಡರ್. ಸುಮಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಆಷಾಢ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರೇನು? ಎ. ದೇವಶಯನಿ ಏಕಾದಶಿ, ಬಿ. ಶಯನಿ ಏಕಾದಶಿ, ಸಿ. ಹರಿಶಯನಿ ಏಕಾದಶಿ, ಡಿ. ಎಲ್ಲವೂ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಆಷಾಢ ಏಕಾದಶಿ ವಿಶೇಷ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಅನಂತಪುರನಾಥಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಅನಂತಪುರನಾಥಾಯ ನಿರಂತರ ದಯಾಮುಚೇ ಯತ್ಪದಂ ಪರಮಂ ಸೇವ್ಯಂ ಸದಾ ಪಶ್ಯಂತಿ ಸೂರಯಃ ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಸುದರ್ಶನಾಯ ನಮಃ. ಅನಂತಪುರನಾಥಾಯ ನಿರಂತರ ದಯಾಮುಚೇ ಯತ್ಪದಂ ಪರಮಂ ಸೇವ್ಯಂ ಸದಾ ಪಶ್ಯಂತಿ ಸೂರಯಃ ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ
पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय
निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्।
ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं
सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः।
अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय
पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः। हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे
यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्।
ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे
यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः। अनन्तपुरनाथाय निरन्तरदयामुचे यत्पदं परमं सेव्यं सदा पश्यन्ति सूरयः हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्। ॐ श्री महासुदर्शनाय नमः।